ಪ್ರವೇಶ ಮತ್ತೊಂದು ಅಪ್ಪೆ ಆ ದೇವಿನ ಸಾನ್ನಿಧ್ಯವಾಗಲು ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮತ್ತೊಂದು ಯಾವುದೇ ವಿಘ್ನಗಳು ನವಲೋಕದೋಷ ಬಾಧಿತರೆ ಮಾತ ತತ್ವದ ಪಾರದಂಚಿನ ದಶಾದೋಷರಿ ಮಣ್ಣ ಕವಡ ಸಂಸಾರಗಳ ಬಾಧಿ ಬಂದಿದಾಗ ಶಿವಮೊಗ್ಗಗಳಿಗೆ ಗ್ರಹ ಪ್ರವೇಶ ಮತ್ತೊಂದು ಆಗ್ನೇಯ ಭಾಗಗಳು ಪಾವಕನಾಮಾತ್ಮೆಯ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮತ್ತು ಕ್ಷೀರ ಉದ್ದೀಪನ ಮತ್ತೊಂದು ಈ ಮಣ್ಣದ ಸಮಸ್ತ ದಾರಿದ್ರ್ಯತೆಯನ್ನು ನಿವಾರಣೆ ಆದ ನೆಮ್ಮದಿದ ಜೀವನ ಮತ್ತೊಂದು ಯಾವುದೇ ವ್ಯತ್ಯಾಸ ಲೋಪದೋಷಗಳನ್ನು ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಆಗಿರುತ್ತದೆ. ಸಂಸಾರದ ಮಾತ ಆಶೆ ಆಕಾಂಕ್ಷೆ ಸಂಕಲ್ಪ ಮತ್ತು ಮಾತ ನೆರವೇರಿಸಲಲ್ಪ ಸರ್ವವಿಘ್ನ ನಿವಾರಣ ಮತ್ತು ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರನ್ನು ಪೂರ್ಣ ಒದಗಾದವರು ಪಡೆದು ಪ್ರಸ್ತುತವಾದ ಮಹಾ ಜಾಗಟ್ಟೆ ಕೊಟ್ಟನ ಸರ್ವವಿಘ್ನ ನಿವಾರಣಾದ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ. ರಕ್ಷ ರಕ್ಷಾಯ ಮಹಾಗಣಪತಿಯ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಶ್ರೀ ಮಹಾಗಣಪತಿ ನಮಃ. ಆರಾಧ್ಯ ದೇವತ ತುಳಸಿ ದೇವತ ಪ್ರಿಯತಾಂ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಭೂದೀಪಸಂದೀಪ ಆವಾಹಯಾಮಿ. ಆವಾಹಿತಾಂ ಭಾವಿತಾಂ ಅವಗುಂಡಿತಾಂ ಸುಂಡಿತಾಂ ಪ್ರತಿರುದ್ಧೋದ ಪ್ರಸೀದ ಪ್ರಸೀದ ಕೃಷ್ಣದರ್ಶಾಯ ಸಾಮಯಾಯ ವೈದೇಶಿಕಾಯ ಕವಚಾಯ ದೇವಾಯ ಕಾಯ ಮುಖಸ್ವರತಿ ವಂದನಾತೆ. ಓಂ ಶ್ರೀ ಕ್ರೀಂ
धूपदीपादि महामङ्गलनीलाञ्जनपूजां समर्पयामि। काले वर्षदो वर्जन्यादिदेशे शिशिराले देशो यंशो प्रयतो रक्ष रक्ष महातुलसी देवताभ्यो महाप्रदक्षिण नमस्कार पुष्पाञ्जलिं समर्पयामि। ಕುಟುಂಬದ ಕಲ್ಲುಟ್ಟಿ ಪಂಜುಳಿದಾತನ ಕುಟುಂಬ ಹೆಚ್ಚಿಗೆ ತುಳಸಿ ಕಟ್ಟದಾತನ ವಾಸ್ತವ ಗ್ರಹ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಈ ಮಣ್ಣಗೆ ಬಾಧಿಪನಂಜನ ಯಾವುದೇ ದಾರಿದ್ರ್ಯಾದಿ ದೋಷಲಿಂದ ಮಾತ ತಟ್ಟದ ಬಾರಾದಂಜನ ಬಾಧಕ ದೋಷ ಈ ಮಣ್ಣಿಗೆ ಅವರ ಸಂಸಾರಗಳ ಬಾಧಿಪಾದ ಲೆಕ್ಕ ಮಣ್ಣೆಲ್ಲ ಸಂಸಾರ ಶತ್ರು ಬೇಲಿಯಾದಿದ್ದೊಂದು ಈ ಮಣ್ಣಿಡು ಯಾವುದು ಮಾತ ಆಶಯ ಆಕಾಂಕ್ಷ ಸಂಕಲ್ಪದಿದ್ದರೆ ಮಾತ ಶೀಘ್ರ ನೆರವೇರಿಸದುಕೊಂಡು ಭವಿಷ್ಯತ್ತದಾದ ಮಾತ ಆಶಯದಿದ್ದರೆ ಮಾತ ನೆರವೇರಿಸಲ್ಪ ಆ ಸಂಸಾರದ ಮನಸ್ಸಿನ ಇಚ್ಛೆ ನೆರವೇರಿಸಿದ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ಶುಭ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿಡು ಜೀವನ ಮಲ್ಪ ದಶಾದೋಷ ಬಾಧಿಪಾದ ಲೆಕ್ಕ ಶತ್ರು ಬೇಲಿಯಾದ ರಕ್ಷಣೆ ಮತ್ತು ಕಾಪಾಡ ಮಾರ ಅಪ್ಪ ತುಳಸಿ ದೇವರ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಸೇನೆ ಓಂ ಕಲ್ಯಾಣಾತ್ಮಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥ ಪ್ರದಾಯಿನಿ ಶ್ರೀಮದ್ ವೆಂಕಟನಾಥ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ದೇ ನಮೋ ನಮಃ ಆವಾಹಿತ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಹಿತ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರ ಪಾದಾರ ವಿತಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ
दातारं दारिशो नमते देवताभ्यो
ऊर्जन्नोतिपदेशं चतुष्पदे अन्नपदे अन्नस्सनोदे अनमीव सुष्मणा ब्रह्मदातारं तार्ष ऊर्जन्नोतिपदेशं चतुष्पदे देवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामावाहनं समर्पयामि पादयो वाद्यं सर्पयामस्तैर्कं सर्पकाकं सर्पावशक्नोति मातं कल्पयामि तदमात्मदवर्कामदर्कामराजं यस्मान् विश्वान् अग्नेय सुपताराय यस्मान् विश्वानि देव अग्नेय सुपताराय यस्मान् विश्वानि देव विश्वानि विश्वानि ज्योतिषसन्निधिपुराणां देवान्तां विश्वरूपावसो वदन्ति सानो मन्त्रेषु मूर्जन्धुवाना देवरूपावसितैषु अहं रुद्रे देवसुनिश्चराम्य कामादित्येतु विश्वदेवैः अहमिन्द्रावरुणा विवर्म्यहम् इन्द्राग्न्यहमस्मिनो वा महादपुर सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते देवीं वाचमदीयन्तां देवान्तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सानो मन्त्रेषु मूर्जन्तां धेनुर्वाचपुष्पैतु अहं रुद्रेभ्यवस्मिष्टराम्यहमादित्येश्वरे वैमित्रावरुणा विवर्णमिन्द्राग्न्यहमस्मिनो वा आत्मभद्रादको यन्त्रविस्तरोदब्दात् अपरितासंविदः देवानेतासरविद्वरे असन्नप्रायुरक्षितारो दिवे दिवे ದಿನೇಶ್ ಭಟ್ರೆ ಸೀರೆ ಉಂಟಾ शंकर प्राणोच्चामी च पार्वतीः अनवदे अन्नस्य ममतेहि अनमीव शुक्ला प्रप्रदातारं तारिषौर्जं निपदेशं चतुष्पदेः आनो भद्रागतपो यन्तु विश्वलोकासुर्विदा देवानेतासुनित्वदेव सन्नप्रारक्षितारो दिवे दिवे ये देवानं भद्रसुमतीरुजूयतां देवानां रात्रिर्निवर्ततां देवानां सख्यमुपसेदिमा वयं देवानां आयु प्रतिरन्तु जीवसे लक्ष्मी बारम्मा लक्ष्मी बारम्मा मानी सौभाग्याद लक्ष्मी बारम्मा कुमारी बारे पूजिपे वीर पुराणिने दुरित निवारिणि भवयारिणि दुरित निवारिणि नारायणि कण्णगारव पाडಲು ಕನಕವ ಕೊಡುವ ಧನಲಕ್ಷ್ಮಿಯು ನೀನಾಗಿ ಸಂಕಟ ಹರಿಸುವ ಈ ಶಾರದಾಂಬೆ ಪೂಜಿಪೆ ನಿನ್ನ ಹೂಗಳಿಂದಲೇ ಪೂಜಿಪೆ ನಿನ್ನ ಹೂಗಳಿಂದಲೇ ಶ್ರೀ ಶಾರದಾಂಬೆ ಪೂಜಿಪೆ ಮೆಲ್ಲಗೆ ಹೆಜ್ಜೆಯ ಇಕ್ಕುದ ಕಲ್ಲಾನೆ ಗೆಜ್ಜೆನಾದ ಮಾಡುತ್ತ ಮಲ್ಲಿಗೆ ಹೂವಿನಂತ ಪಾದವ
विमुक्त दुःखासुखिनो भवन्ति सर्वे शारकालेश्वरे त्रिभुवनेश्वराः निशन्तुनः ब्रह्मेशा जनार्दना लक्ष्मीनारायण ब्रह्ममय सत्यनारायण देवता इदं फलं मया देवता सफलवाप्यर्थं भवेत् इत्यन्मा वैष्णव्ये नमः वाराह्ये नमः नारसिंहाय नमः चामुण्डाय नमः इन्द्राण्ये नमः सप्तमागणापूजां समर्पयामि मत्स्याय नमः कूर्माय नमः वराहाय नमः नारसिंहाय नमः वामनाय नमः परशुराय नमः श्रीरामचन्द्राय नमः कृष्णये नमः बुद्धये नमः कल्किने नमः लक्ष्मीनारायण संपूर्णप्राप्तिरस्तु अग्नेन यशपताराय अस्मान् विश्वानि देवो वैनानि दुर्वान् ययोज्यस्मत्युपुराणमेन भूयिष्ठाद्रमूर्तिभिः अष्टमाभरणदेवताभ्यो नमः सतस्ताय नमः सत्यसन्तुष्टाय नमः सत्यशास्त्राय नमः सत्यप्रभे नमः ओम सत्यकलाय नमः ओम सत्यवसवे नमः ओम सत्यब्रह्मणे नमः नित्यामृताय नमः सत्यवेदांगाय नमः ओम सत्यचित्रात्मने नमः ओम सत्यमायाय नमः ओम सत्यवेदाय नमः सत्यवेदाय नमः सागराय नमः सत्यपालकाय नमः सत्यजगन्तराय नमः सत्याम्याय नमः सत्यवाक्याय नमः सत्यगुरवे नमः सत्यन्यायाय नमः सत्यशास्त्रे नमः ओम सत्यस्कन्दाय नमः सत्यानन्दाय नमः सत्यान्यायाय नमः सत्यामादाय नमः
शतशोदाब्दानं तन्मे मनः संकल्पमस्तु येनेदं भूतं भुवनं भविष्यति परिग्रहित अमृतेन सर्वं येन यज्ञासायते सप्तहोता तन्मे मनः संकल्पमस्तु यस्मिन् ऋजः सामा यजुर्वंशी यस्मिन् प्रतिष्ठितरतनाभाविवारहं यस्मिन् चित्तगुं सर्वमोदं गजानं तन्मे मनः संकल्पमस्तु मनुष्यान् येनि यते विष्णुराजनैव तत्परिष्ठं यतगिरं जनितं तन्मे मनः संकल्पमस्तु मानव भद्रागतो यन्तु विश्वतो दब्दासु अपरीतासु द्विदाः देवान् यथा सद्विद्मते असन्नप्रायरक्षितारो दिवे दिवे ये देवानं भद्रसुमती रुजूयतां देवानां रात्रिरविनो निवर्ततां देवानं सख्यमुपसेदिमा वयं देवानां आयु प्रतिरन्तु जीवसे तमीशानां जगदस्तु जत्पदिं जीयं जन्मवसे ओमहे वयं पूषाद यथा वेदसामसग्रे रक्षिता पायरदब्धस्वस्तये स्वस्तिना इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्तिना पूषा विश्ववेदाः स्वस्तिना अरिष्टनेमि स्वस्तिनो बृहस्पतिर्ददातु भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षिभिः यजत्राः स्थिरैरङ्गैः तुष्टुभागं शस्तनोभिः व्यशेम देवहितं यदायुः अग्नायायिवीतये गृणानो हव्या आदातये निहोतासस्य बर्हिषि त्वमग्ने यज्ञानां होता विश्वेषां हितः देवे निर्मानुषे जने ये सप्तापर्यन्ति विश्वारूपाणि विप्रतः वाचस्पतिर्बला तेषां तन्नो अद्य ददातु मे ओम द्यौ शान्तिः अन्तरिक्षगं शान्तिः पृथिवी शान्तिः आपः शान्तिः ओषधे शान्तिः वनस्पतये शान्तिः विश्वे देवाः शान्तिः ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेवा शान्तिः सामा शान्तिरेति शान्तानि पूर्वरूपाणि शान्तं भवतु कृताकृतं शान्तं भूतं च भव्यं च सर्वमेव शमन्तु नः यानि इमानि कृतानि भवेत्यानि यजमान सर्वाभिष्टफलसिद्धिरस्तु शन्नो मित्रः शंवरुणः शन्नो भवत्वर्यमा शन इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि मृतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि कर्मा भवतु तद्वत्तार भवतु भवतु माम् अवतवत्तारं शान्तानि पूर्वरूपाणि शान्तं न च कृतागतं शान्तं भूतं च भव्यं च सर्वमेव समन्तु नः यानिमानि पञ्चेन्द्रियाणि मनसष्टानि निरति ब्रह्मणा संस्थितानि यैरेव सस्रजे घोरं तैरेव शान्तिरस्तु नः तच्चयोरावृणीमहे गातुं यज्ञाय शान्ति शान्ति प्रातःकाले महागणपति नमस्कार अंजने क्षीरोत्पन्न नमस्कार अग्निपद क्षीरोत्पन्न नमस्कार अंजने गुरुदेवर साईनाथ गुरुदेव प्रतिष्ठा नमस्कार साईनाथ शक्ति नमस्कार अशक्ति महामंगलात्मक अंजने नूतन प्रहार लक्ष्मी सत्यनारायण कथाश्रवण नमस्कार ऐनाद्य कथाश्रवण नमस्कार देवरी मात्र पत्र पूजा पुष्प पूजा नमास्मरण अर्पण ಮತ್ತು ನಾರಾಯಣ ನಾರಾಯಣ ದೇವರ ಮಂತ್ರನಂತರ ಕಲ್ಪೋಕ್ತು ಷೋಡಶ ಪೂಜೆಗಳಾದ ದೇವರ ಪ್ರಸನ್ನವಾದ ನೂತನ ಗ್ರಹಾಯ ದಾದಪುರ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಆ ಸೇವನೆ ಮತ್ತು ಅದರ ಸೇವನೆ ಸಂಪೂರ್ಣ ಭರಣಿ ಯಜಮಾನ ಕುಟುಂಬದ ಕ್ರಮವನ್ನು ಕೋರೆ ನಿಮಂತ್ರಣ ದೇವತಾಕಾರ ಆದರೆ ಈ ಗ್ರಹಾಯ ಮತ್ತು ಪರಿಹಾರ ಮಂತ್ರಿಕೊಂಡು ಚತುರ್ದೋಷ ಕುಂಭನ ದರ್ಶನ ಆದರೋಷ ಪರಿಹಾರ ಮಂತ್ರಿಕೊಂಡು ಯಜಮಾನ ಕುಟುಂಬ ಪಂಚ ಗ್ರಹದೋಷಗಳು ಸತ್ಯದೋಷ ವಂಚನೆ ಬಾರಿಗಳು ಭಾಗ್ಯಾಯನ ಮಾತರೆಯ ಭಗವತ್ಭಕ್ತರ ಬರ್ಪಣ ಸರ್ವದೋಷ ಪರಿಹಾರ ಮಂತ್ರಿಕೊಂಡು ಅಂತಿನ ಈ ಗ್ರಹವಾಗ ಶತ್ರುದೋಷ ಪರಿಹಾರ ಮಂತ್ರಿಗಳು ಗ್ರಹವಾಗ ಮಾತ ಶ್ರೀವಾದ ಮಾತಕ್ಕೆ ಶಾಸ್ತ್ರಗಳಿರ್ತಕ್ಕಂಥ ದೀಪಾವನ ಕೊಡಬಡ ಮಾತ ಯುವಕರು ಶತ ಸಂವತ್ಸರ ಪರ್ಯಂತ ದೀರ್ಘಾಯುವಾದ ಜನಕನಕವಾದ ಕೇವಲ ಸಂಪತ್ತು ಮಾತು ಪಡೆಯುವುದು ಈ ಗ್ರಹಗಳು ದೀರ್ಘಾಯುಷದ ಬಾಣಚರಿ ಯೋಗಾಭಾಗ್ಯ ಪರ ಆ ವಾಸ್ತುಬ್ರಹ್ಮ ದೇವರ ಅಂಚನೆ ಇಂದ್ರಾಜ ಲೋಕಪಾಲಕ ದೇವರ ಅಂಚನೆ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಆ ಅಕ್ಷರ ಪರಮಾತ್ಮ ಅಂಚನೆ ಸಾಯಿನಾಥ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಂತ್ರಿಕೊಂಡು ಯಜಮಾನ ಕುಟುಂಬ ಮಾತು ಉತ್ತರೋತ್ತರ ನಿರತೆ ಮಂತ್ರಿಕೊಂಡು ಈ ಗ್ರಹಗಳ ಪುಣ್ಯವೇದಾಣಿ ಚಂದ್ರೇಂಚ ಬೆಳಗೊಂಡ ಅಂಚನೆ ನಲಗೊಂದರಲ್ಲಿ ಬಂದ ಪುಣ್ಯಕೀಟ ನಡಪಾದುಕೊಂಡು ಅಂಚನೆ ಅಗ್ರೇ ಪರಪಂಚನ ಪ್ರಥಮೆ ದ್ವಿತೀಯ ತೃತೀಯ ಚತುರ್ಥೆ ಪಂಚಮೆ ಷಷ್ಠಮೆ ಸಪ್ತಮೆ ಅಷ್ಟಮೆ ನವಮೆ ದಶಮೆ ಏಕಾದಶ ದ್ವಾದಶ ಬಾರುಣ ಗ್ರಹದ ಐಷ್ಟದೋಷಿತನೆ ಪರಿಹಾರ ಮಂತ್ರಿಗಳು ಸರ್ವಗ್ರಹ ಏಕಾದಶ ಬಾವಡಿದ್ದಂತ ತಾರಪರ ಫಲಪ್ರಾಪ್ತಿಯ ಅಂಚಿನ ಮಾತ ಪುಣ್ಯದವಾದ ಯಜಮಾನಸುಗಳು ಬಂದ ಬ್ರಹ್ಮಂತಗೊಂಡು ಅಂಚಿನ ಮಾತ ಭಗವತ್ ಭಕ್ತಿರು ದಾದಪರ ಭಕ್ತಿರು ಶ್ರದ್ಧೆಡು ಆ ಭಗವಂತನ ಸೇವೆಯ ವಾಕ್ಯಾತ್ರ ಅಗ್ರೆ ಮಾತೆರೆ ಬರ್ಮಂತ್ರ ಗಣದುರಿತೋಷಣವಾದ ಪರಿಹಾರ ಮಂತ್ರಿಕೊಂಡು ಅಗ್ರೆ ಮಾತೆರೆಗಳ ಆಯುಷ್ಯವಂತೆ ಆದ ಆರೋಗ್ಯವಂತೆ ಆದ ಧರ್ಮ ಅರ್ಥ ಕಾಮಾಮೋಕ್ಷವಂತ ಚತುರ್ವಿಧ ಪುರುಷಾರ್ಥ ದಾದಪುರ ಅನುಭವಗಳು ಅಲ್ಲಿ ಯಥಾ ಯೋಗ್ಯವಾದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವತ ಆ ಸಾಯಿನಾಥ ಗುರು ದೇವತ ಆದಿರಾಜಶಕ್ತಿಯನ್ನು ಅನುಗ್ರಹ ಮಂತ್ರಿಕೊಂಡು ಯಜಮಾನ ಕುಟುಂಬ ಉತ್ತರವಾದ ಅಭಿವೃದ್ಧಿವಂತಗೊರಡು ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಆ ಭಗವಂತನ ಮಕ್ಕಳ ಭಕ್ತಿರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಆನವಭದ್ರಾಗತಭೋಯಂತ ವಿಶ್ವದೋ ದತ್ತಾಸಕರೀತಾಸೋದ್ವಿದಾಃ ದೇವಾಲಯತಾಸದ ವಿದ್ಮದೆ ಅಸನ್ನ ಪ್ರಾಯರಕ್ಷತಾರೋ ದಿವೇ ದಿವೇ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಮಾದಾರವಿದ್ದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಮಾದಾರವಿದ್ದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀಮದ್ರಮಣ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ
पशुं कीर्तिं द्रविणं ब्रह्मवर्चसं मह्यं दत्त्वा व्रजत ब्रह्मलोकं ब्रह्मकृष्णार्पणमस्तु। अवाच पुनरागमन शोभानमर्तयोन् सम्पूर्णफलप्राप्तिरस्तु। पुनरागमन शोभानमर्तिताश्कितुन् कुतदेवा वै तमुन्नयत उताक्षप्रं देवा देवैर्लया